तो प्रणाम भाई लोग। हमनी के गोपालगंज से चल कर सन रूपन छा पावन पवित्र धरती छठ पूजा के घाट पर। तो ये छठ पूजा के एगो हमनी के चर्चा सुन लेनी सके यहाँ के जो सजावट बा बहुत ही खूबसूरत सजावट कल जाला। यहाँ जो छठ घाट के बाद सजावट बहुत बढ़िया तरीके से सजावट होला। यहाँ के लोग से हमनी के कुछ जानले बानी सन कि जो यहाँ के सजावट बानू गोपालगंज जिला में नंबर 1 स्थान घाट के मानल जाला। तो हमनी कहीं से चल के चलल जाओ आ जो घाट के सजावट बा देखी से आखिर कौन तरीके से सजावट बा कैसन सजावट बा यहाँ। तो चलिए हमनी के वीडियो के माध्यम से रुआ के यहाँ चली। तो देखा लो भाई जो यहाँ के सजावट बा कितना खूबसूरत सजावट बा। यही से कहल जाला कि यहाँ के जो सजावट का है गोपालगंज जिला के नंबर 1 सजावट में से एगो सजावट माना जाला। देखा लो कितना बढ़िया तरीके से एकदम सजावट खूबसूरत सजावट पाई सजावट बहुत ही खूबसूरत लागत हवे। अभी और नीचे भी एक से बढ़िया सजावट बा। तो हमनी के चलम से नीचे भी लाइटिंग के कितना बढ़िया व्यवस्था बा। लाइटिंग के लाइटिंग कितना बढ़िया बता जो कि रात खान बहुत ही खूबसूरत यहाँ का नजारा लगी। रात खान हमनी के वीडियो बना अभी चलते हैं लगा था कि हमनी के राजा के माहौल में जाता है वैसा यहाँ का सजावट बा बहुत। देखो भाई यहाँ का सजावट कितना खूबसूरत सजावट बा। देखो कितना बढ़िया नजारा जौन की छठी में मूर्ति कितना बढ़िया खूबसूरत पेंट ऊपर कितना नजारा कितना बढ़िया नजारा। तो देखा लो भाई लोग छठ घाट पर अलग अलग कमेटी के लोग बावे अलग अलग पंडाल यहाँ बनल बा। छठी में जो सजावट बा अलग अलग सजावट यहाँ कल जाला। जो गाँव के लोग बा वो अपन अलग अलग सजावट करे लागो। देखिए एगो हेजिंग पंडाल बा जो की कितना खूबसूरत नजारा एकरो लागत है पंडाल के। लेकिन चारों तरफ फुलावना एकदम छठी में कितना बढ़िया सजावट कल गई भाई लोग हमारे कितना बढ़िया सजावट करता लोग कितना खूबसूरत सजावट लागत है। तो देखिए भाई लोग एगो पूजो होता है जो उनकी छठी में जाके भगवती भागल जाला वैसे पूजा करावल जाला। तो देखा लो भाई जो है पंडाल लोग ये अलग कमेटी के पंडाल बा जो कितना बढ़िया से सजावट कल गई बा। एगो हेनहू पंडाल बा कितना खूबसूरत ये घाट के नजारा बा। यही से कहल जाला कि गोपालगंज जिला में नंबर 1 स्थान का है कहल जाला। ये घाट के अलग अलग तरीका से एकदम कंपटीशन के साथ यहाँ सजावट कल जाला। हेनहू एगो पूजा होता है बाबा पूजा करावता नहीं गेट देखता नहीं। तो हमनी के कुछ गांव के लोग बा जौन की वो गेट से जाला आ कुछ हमनी के भक्त लोग बानी जौन की ये गेट से जाने लो। तो पहले तो हमनी के वो देखनी सब दूसरा के बाद हमनी के ये में चलते हैं सब आ ये में हमनी के दिखावता नहीं नजारा। चली एकदम बढ़िया तरीके से गेटवा का ले लो बढ़िया तरीके। देखिए हमारे बाबा बानी जौन की छठी में जो खुशी भरला ओकरे खातिर ऊख लेके आवत नहीं यहाँ के तनी लेट हो गल बानी अभी तनी टाइम ज्यादा हो गल बा। लेकिन यहाँ का नजारा जौन बाबे बहुत ही खूबसूरत नजारा बा। यहाँ सजावट एकदम बढ़िया तरीके से सजावट कल गई बा। अभी तो सजावट दिन बा यही से तनी अच्छा नहीं लगत लेकिन रात हो एको से खूबसूरत नजारा लगी। देखिए वो देखिए जब सजावट बा कितना बढ़िया सजावट बा। थोड़ा नजदीक से दिखाई हमने चलिए हमने के थोड़ा जितना भी हमारे दर्शक से दिखाई जो पंडाल का नजारा तो भाई हमारे बाल हो यहाँ लोग कमेटी के मेंबर बने लोग कितना खूबसूरत नजारा है बहुत मस्त नजारा लगा था कितना बढ़िया नजारा ऊपर भी लाइटिंग की व्यवस्था करता।
बढ़िया सजावट भाई है। भाई हमारे भाई काहे हो लेके बोल बड़ा काहे भाई हमारे ये बढ़िया तरीके से सजावट करते देखा था कैसे भाई यार एकदम कदी में के बारे छठ पूजा की हार्दिक शुभकामनाएं भाई। बहुत छठ पूजा का रोपन छाप जितने भी दर्शक देख रहे हैं सबको छठ पूजा की हार्दिक शुभकामनाएं। और देखिए यहाँ रोपन छाप स्वागत हुआ है और रंजन भाई का चैनल का देख रहे हैं, इनको फॉलो कीजिए, सबसे ज्यादा आशीर्वाद दीजिए ताकि गांव का लड़का आगे बढ़े। और देखिए कितने तरीके तो देखिए कि हेजिंग के गांव सजावट बा कितना खूबसूरत जगह, छोटा मोटा बा लेकिन बहुत ही बढ़िया तरीके से एहू जी के सजावट कइल गेल बावे। तो यहाँ जोन भी कमेटी बा एकदम बहुत बढ़िया तरीके से यहाँ लोग सजावट कइले बानी लोग। यही से कहल जाला कि जोन की दुकान के आलू सब जिलेबी भाई ये तो बात हाथ में आयो भाई लगाओ लो देखो कितना बढ़िया तरीके भाई के बहुत बढ़िया तरीके सजावट भाई। देखिए हमने कभी बीच में खड़ा पानी सन जो छठ पूजा के घाट बा वही छठ पूजा घाट के बीच में हमने खड़ा पानी सन। चारों तरफ पंडाल के एकदम बहुत ही खूबसूरत पंडाल बनावल गइल बा, लागत है कि एकदम महल जैसा पंडाल बनावल गइल बा। मात्र 2 दिन के छठी मैया के पूजा के चलते जौन बाकी यहाँ लाखों लाख रुपए खर्चा लोग करत हवे। बहुत ही खूबसूरत नजारा बा एकदम बहुत ही अच्छा। यही से कहल जाला गोपालगंज जिला में 1 नंबर स्थान छठ घाट के मानल जाला। इतना मस्त नजारा बा एगो हर जौन पंडाल बावे वो पंडाल बहुत ही खूबसूरत सजावट कर गइल है पंडाल के जौन की भैया के जितना पंडाल बा वो पंडाल में हम तो 1 नंबर स्थान ये पंडाल के देता नहीं कि खूबसूरत कितना सजावट कर बा। चारों तरफ से एकदम लाइटिंग की व्यवस्था रात्रि खाने वाला लगे कि एकदम बुझाई की कितना खूबसूरत मेरे भाई है बावन उनकी जिलेबी खाना करम अभी साग लगे बाद में उसी करियम। लेकिन हम हे पंडाल के बार बार हम दिखाएं कैसे ही पंडाल जौन बवे सब पंडाल से नंबर 1 पंडाल ही बावे। इतना खूबसूरत यहाँ के सजावट कर नजदीक से दिखाई कि कितना फूल के सजावट कर गइल बा। जैसे दशहरा पूजा में माँ दुर्गा के पंडाल के सजावट कर जाला वही में छठ घाट के पंडाल के सजावट कर लाइटिंग में एकदम बहुत ही बढ़िया मतलब बहुत ही हेवी तरीके से यहाँ सजावट कर गइल बा। लाइटिंग है पीछे भी दिखा दी हमारा दर्शक के पीछे भी छठी मैया पानी लेने एकदम बढ़िया तरीके से नजारा दिखाई यहाँ के। एगो हमारे भाई है ये पुराना कहना तरह छठी मैया पानी ठीक बा बहुत ही खूबसूरत नजारा भाई जी के। अब पास में गंडक नदी बा जो गंगा जी का स्थान बा यही में जोन बाकी औरत दिया सुबह शाम एजिंग के नजारा है। बगल में मंदिरों बा छठी मैया के जन मूर्ति बा कितना अच्छा लगा था। और ये पंडाल के हम कह सकता नहीं कितना खूबसूरत पंडाल बा चारों तरफ एकदम लाइटिंग बढ़िया से व्यवस्था कल गइल बावे। देखो लो भाई छठी मैया के पंडाल के पहले ही लिखल बा वेलकम यानी कि छठी मैया के लगे स्वागत बावे। भाई अगर हमने के वीडियो अच्छा लगे तो वीडियो को कभी एगो लाइक करियो लो। आई जोन सजावट भाई सजावट के बारे में कमेंट में जरूर बताइए लो कि आखिर सजावट बढ़िया लागल कि ना। अगर बढ़िया लागल तो कमेंट में जरूर लिखिए लो बढ़िया और कमेंट में जय छठी मैया भी लिखिए लो। और वीडियो को ज्यादा शेयर करो लो कि गोपालगंज जिला में हमने के जाता निशान लेकिन एकरा के स्टेट लेवल हमने के ले जाए इंसान हमने के रोवल से ये रिक्वेस्ट था कि वीडियो ज्यादा शेयर कर लो जोन की गोपालगंज जिला में जाता एकरा के हमने के स्टेट लेवल ले जाए इंसान। एकरा खातिर जय छठी मैया जय सूर्य भगवान जय हिंद जय भारत।